ये औरत है, या न्यू कह नोट दे करो छोरियों ने। चुप हो जा। मन्ने कोनी जीण देंदे घड़ी भी। चैन की नींद इस कोने में भी कोनी लेण देंदे मन्ने। के कौन जूस प्याऊं के तन्ने? प्याऊं के तन्ने जूस? पागल हो रहे हो? तो इनते दियो आशीर्वाद भगवान थामने, बहू बेटियां ने, धी बेटियां ने, सब अपनी हैं सारी। यार, कुछ ऐसा खुआ के जा रही है जो दिन रात बस बबीता, बबीता ने करा रखा सब कुछ। तन्ने करवा रखा सब कुछ तन्ने, तेरी वजह तो हो रहा है सब कुछ। मैंने उस बबीता को कुछ भी नहीं बोला, कुछ भी। जिस दिन मेरे चाचू और आए थे, बेटा, बेटा, गंगा जल प्यान लग रही, इसका होगा इसका नाम। बबीता। मेरा जी नहीं लाग रहा उसके बिना। फिर मैं क्या करूं, जी नहीं लाग रहा जे। मेरी बहनों, मन्ने आप लोगों के सपोर्ट की बहुत ज़्यादा ज़रूरत है। जो मेरे पुराने चैनल थे, वो मेरे पति ने और मेरी सौतन ने ले लिए हैं। मेरे सालों की मेहनत बर्बाद कर दी उन दोनों ने। और मेरा ये नया चैनल है, प्लीज़ आप लोगों ने ज़रूर सब्सक्राइब करना है मेरे नए चैनल को। मुझे आप लोगों के सपोर्ट की बहुत ज़रूरत है, प्लीज़ चैनल को सब्सक्राइब कर। राम राम जी। तो भैया, मेरी ननद आ रही थी, मेरी ननद भी मेरी सासू ने थोड़ा सा समझाया, पर इसके कोनी लगदी है, न्यू कह मन्ने नहीं समझावा और मन्ने पता के करना के नहीं। सारे जने मन्ने ही गलत ठहरावा है कि भाई यही गलत है। मेरी सासू मन्ने ही कहन लग रही थी, मेरी ननद ने इतना भी कहा, मेरी ननद के सामने मेरा गला दबा दिया। न्यू कहा, इसने कोनी मैं देख के राजी, जब वो बबीता निकाल रखी है घर से। मैंने उस बबीता को कुछ भी नहीं बोला, कुछ भी। जिस दिन मेरे चाचू और आए थे, मैं इस घर में आई थी, दादी की तबीयत इतनी खराब थी। आज भी मेरी दादी की तबीयत कितने दिन हो गए, 4-5 दिन हो गए, कोई सुधार नहीं तबीयत में। उल्टी उल्टी लाग गई भी दादी के। दादी का कोई भरोसा नहीं है, कब क्या हो जाए। मेरी ननद ने भी इतना समझाया, मेरी ननद ते भी न्यू बोली, "तू अपने घर संभाल, म्हारे घर में पड़न की कोई जरूरत नहीं है।" उन्हें भी भाई दिखा है कौन गलत है, कौन सही है। मेरी दादी तो बेचारी कुछ भी नहीं बोलती, दादी तो कल ही बोलने लगी। मेरी दादी तो अभी न्यू को ठाली बैठी बैठी नाटक करे और काम नहीं धंधा करना। इस उम्र में मेरी दादी की काम करने की उम्र रह रही है, जो मन में है वही बके। उस दिन मेरे चाचू आए थे, बबीता सुबह ही निकल गए थे, वो यहाँ से खुद छोड़ के आया। इसने उरे नाटक करे, "आए, मैं बबीता बिना मर गया, मैं बबीता बिना पागल हो गया।" इतने ड्रामे कर रखे, पी पी के उरे इतना जुलूस काढ़ रख्या, किलकी मारे भूंडी भूंडी, बच्चे इतने रोए, के बताऊं। मेरी ननद तो बेचारी समझानी आई थी, उसते भी उल्टा सीधा बोलने लगी, वो भी चली गई। मैंने खाना पीना बना दिया था थोड़ा बहुत। और देखो, इंसान इतना गिर जाता, आप लोगों को पता ही, मेरे दोनों चैनल डिलीट कर दिए मेरे पति ने, सब कुछ ख़त्म कर दिया। मैंने फिर भी नहीं, मका कोई बात नहीं, जो तने करना है तू कर ले, तू अपना मन राजी कर ले। मैंने फिर भी नया चैनल बनाया अपने बच्चों के लिए, मका थोड़ा बहुत तो करूँगी। तो प्लीज़ मेरी बहनों, चैनल को ज़रूर सब्सक्राइब कर देना। ये इंसान कोनी सुधरने वाले। मेरी सासू तो सीधी मन्ने गला पकड़न आवा तो देख रहे हो भाई। पी ले, के बेरा के करवा रखे इसने तेरा? नाटक कर रहे, नाटक, कुछ नहीं हो रहा इसका। उस बबीता ने करा रखा सब कुछ। तन्ने करवा रखा सब कुछ तन्ने, तेरी वजह तो हो रहा है सब कुछ, ला रे। सारा कुछ तन्ने करवा रखा इसका। हाँ, मन्ने ही करा रखा सब कुछ, चुड़ैल करा के गई है सब कुछ रे। बेटा, बेटा, गंगा जल प्यान लग रही, इसका होगा इसका नाम। उसके भाई न्यू नाटक करा कि वाह, इस घर में फिर बाड़ दूंगा। मैं कहने लग रही, इतनी आग लग रही है, नहीं तो उसके धोरे ही बिक जा। पी ले, पी ले बेटी। क्या हो गया तेरा, ऐसा क्या बढ़ गया तेरे में? मेरी बबीता। बबीता। मेरा जी नहीं लाग रहा उसके बिना। फिर मैं क्या करूं, जी नहीं लाग रहा जे। इन्हें काट दो घर ते, मेरी बबीता ने बुला दो। मैंने तो कर रखा सारा नाश। हाँ, मन्ने ही कर रखा सब कुछ। सारा तो मेरी बबीता ने बुला दो, मैं हाथ जोड़ूं, हाथ जोड़ूं। हाँ ना, उल्टी लाग जाएगी मेरे ने तो। कुछ नहीं लगती उल्टी। उसने खुआ रखा कुछ, यही तक और है सब कुछ। तेरे एक बार खुआए होया। मम्मी। हाँ, मन्ने ही कर रखा सब कुछ। तन्ने कर रखा भाई, मेरे कब्ज में हो जाएगा यू। मम्मी, या मेरे पे उन्हें टूणे कराए ना, घर ते काढ दे, मार दे। मारेगी मन्ने या। कौन मार दी? मम्मी। बता, मैंने क्या के उन्हें टूणे कर दिए? क्यों झूठ बोल दिया? सारे दिन शर्म आ तने, झूठ बोल दिया ना। इन बच्चों कानी भी नहीं देखते, उरे देखिए अब किस तरह बैठे और डरे हैं इसमें। थोड़ा सा पी ले, हो जाएगा माड़ा दूड़ा। इन्हें तो नहीं शर्म आंदी, खड़ा के मेरा के खड़ाया हो गया सा। उस दिन का जमा बबीता बबीता लग गया लान। जीना हराम कर रख्या मेरा। मैंने कोनी खुआ रख्या कुछ भी, ठीक है नी? उसने खुआ रख्या सब कुछ, मैंने क्यों खिलाना था इसने? इतनी पागल कोनी हूँ मैं। बाबा बबीता। मैं तो बबीता धोरे जाऊं, धोरे ले। ट्रेन लिकड़ेगी मेरी। बग जा, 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 तौली जा। मेरा नहीं जी लाग रहा मेरा तो। जी लाग रहा इसका तो इब। फिर जब तो रो करया नहीं था, इब इसका जी जी लाग रहा। तुड़वा ले नाड़ गोड्यां ने। मेरा जी नहीं लाग रहा। तुड़वा ले। आए, डोडा टूट गया। भाई मेरे ऊपर झूठे इल्जाम लगावै, न्यू कह तन्ने खुआ रख्या, तन्ने करा रख्या, उना टूणा, जे तो इसकी हालत ऐसी। मैं इतनी पागल कोनी हूँ जिस तरह के काम कराऊंगी, और जे मन्ने कराना ही भी होंदा तो मैं बहुत पहले करांदी। इतना कुछ हो गया मेरे साथ, और जे मन्ने कराना ही होंदा तो मैं इस तरह करांदी जो मेरे काबू में आवे, न्यू थोड़ी करांदी कि उसके गुणगान गावां दिन रात। बबीता, आए मेरी बबीता, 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 और कुछ नहीं। मेरे बच्चों की और मेरी जिंदगी बर्बाद बन। लाइट कर दो, चेंज कर दो मेरी मम्मी वास्ते। मम्मा लो नहीं। मेरे बच्चों तै भी पता नहीं के के को। मैं कहाँ रो रही हूँ बेटा, तू टेंशन नहीं लेवे, तू आ जा, मेरी गोदी आ जा, आ जा। मेरे बच्चों के लिए भी पता नहीं के के कहवां, न्यू कह सारे दिन भर खांदे रहवैं, दूध पीवे, न्यू पीवे, कुछ भी नहीं खांदे, ये कितने कमजोर हो रहे हैं। दीपू तो सारा दिन रोंदा ही रहवै, उसका तो पता नहीं सा के करा रख्या। और मेरी दादी तो उसने चुड़ैल ने कुछ खुआया, तभी तो मेरी दादी आज तक नहीं उठी खाट पे, तो 4-5 दिन हो गए, इतनी हालत खराब है। दवाई से पहले आराम हो जाया करे था 1-2 दिन में, और इब की बार कोई आराम नहीं हो रहा। इसा पता नहीं के खुआ के जा रही है वा। मेरे पति ते उसने कराया है कुछ, दिन रात उसके गुणगान गावैं बस, बबीता, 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 पूरा कर रखे अपने वश में, इल्जाम लगावैं मेरे ऊपर। मैं कड़े जाऊं? बहुत सारी मेरी बहनें न्यू कहवैं कि गांव में चली जा। गांव में कड़े जाऊं, किसके घर जाऊं मैं गांव में? गांव में भाई अपना घर हो या कुछ हो, तब तो बिक भी जाऊं। अब दूसरे घर में, दूसरों के घर में, किसके घर में बड़ां हूँ? कोई नहीं किसी ने रखदा। और मेरा पति तो इतनी घटिया बात करे, न्यू कह कर ले ना अपने देवर गेलो, उस गेलो शादी कर ले ना, साहिल गेलो शादी, इस तरह की बात करे। शर्म भी कोनी आंदी है मेरे पति ने तो थोड़ी सी भी। तो भाई अभी मैं दादी को दवाई दे के आई हूँ, दादी सोन लग रही है और मेरा दीबू ना दादी धोरे ही सोन लग रहा है, न्यू कह माँ जी के पास सोऊंगा मैं भी। मका सो जा बेटा। और कनिष्क बोल्या, मम्मा एक बार इधर आ जाओ, पापा ने देखो के कर रख्या, इतना दिमाग खराब कर रख्या इस इंसान ने। जो बाल मैंने अपने वास्ते मंगाए थे वो देख लो कि के लक्षण करन लग रहा। मैंने ये बाल अपने वास्ते मंगाए थे और उरे ला के बैठा, इतना दिमाग खराब कर रखा, इतना बहुत ज्यादा। अरे तो फिर आगे तो लाइट ले गया, मन्ने कोनी जीण देंदे घड़ी भी। चैन की नींद इस कोने में भी कोनी लेण देंदे मन्ने। हाय। देखिए किस तरह की हालत, उस दिन के यही कपड़े पहन रहा। ना जीना हराम कर रख्या म्हारा इसने। अरे, गोड्डा तोड़ दिया था मेरा तो। आए, तो चली जा उरे तै, मेरी बबीता। आए, आए। मैं कहा, मन्ने खुआ रखे इसते कुछ, मैं पागल थी जिसते कुछ, वही चुड़ैल कुछ ऐसा खुआ के जा रही है जो दिन रात बस बबीता, बबीता रहो इसके। आए, आए, मारेगी मन्ने तो यार। भाई, मेरी ननद केले लेके आई थी और बच्चे बोले, कनिष्क बोले, मम्मा मेरे को जूस बना के दे दो। मका जूस तो के बनाना, सारे केले ले गई है मम्मी, ये छोड़ रखे उरे जो वैसे। मम्मी कोनी लेगी केले, तेरे वास्ते कोनी ल्याई मेरी छोरी। आई उरा केले खाण, जूस प्याऊं तन्ने? प्याऊं तन्ने जूस? पागल हो रहे हो क्या आप? केले जूस? मैंने खाए कौन से ही भी। के तो ही माड़ी सी बाहर जाऊंगी नहीं, और इसका जी कदी दूध की, कदी केले की, इतनी आग लगी रहेगी। फिर क्या आप लेके आए थे? मैं छोरी लेकर आ रही थी। फिर खा लो आप सारे। छोरी के बुआ नहीं लगदी इनकी, म्हारी नहीं वा कुछ लगदी। बुआ नहीं लगदी। फिर केले ही तो है, कोई सोना तो कोनी हो। बुआ का नोट देख, नोट छोरियां ना। हाँ। देख लो किस तरह की है। हाँ, जब जाकर इस तरह की औरत है, या न्यू कह नोट देख लो छोरी और। चुप हो जा, हो जा चुप। इतनी लालची है ना यार, लेण की मारी तो इतनी रोवै। मन्ने तो दिया जिस तरह का मेरा ब्योंत था, समझ गई? तेरे तरियों की कोनी हो। हाँ, तेरे की तरियों हूँ। देख किस तरह की सासू है या, इस तरह की तो नहीं, नरक में भी नहीं भगवान इस तरह की। हाँ, तेरे वर्गी भी नहीं बहू मिलेगी नरक में। नरक में। मन्ने तो थारी बहू बनना ही कोनी, सबसे मेन बात तो यार। ना बने, ना। ठीक है, बने, ये ना बने। अपना काम कर लियो। या न्यू सोचा कद सी मैं इसका काम तमाम करूँ, कब सी मैं इसने घर तै काढूं। पर भगवान, ऐसा दिन आएगा कि माँ बेटा रे को चुड़ैल बबीता तीनों नरक में भी भगवान जगह ना देवे इन्हें। जितना तन्ने देख रखे है नरक, देख रखे है तन्ने नरक। आप दिखा दो। आपने देख लिया, देख लिए नरक। थारे के तो टक्कर मारना ही बेकार है। टक्कर मारनी, टक्कर मारनी। लग जाएगी उरा। केला ही है, कोई वो कोनी, हाँ, खाली रहेगा तो चीज़ां का, समझ गई। कोनी लानी तो आप खा ले, वो एक बारी खा के मोटे हो जाओगे, फालतू ही करोगे। खा लो, कोई बात नहीं, मेरे बच्चों के छोरे का बहाना ला देगी। छोरे ने खाना नहीं, छोरे ने दूध पियाना, छोरे ने करना, नू नू कहा ना, मेरे जी मांगा। जो थाने कहना नहीं, सारे एक दर्जन था, चार पांच केले छोड़ रखे इसमें, पहले खा कू के रसोई में। और छोरी तो आप लोगों ने भी सुना होगा किस तरह का कवे थी, तो छोरी वाली खान, जबकि तो लग रही। हाँ, मैं खान लग रही सब। तो लग रही खान। जूस बनाऊंगी, जूस बनाऊंगी, कद कद सी अगर ताली कड़ा मैं खाऊं, गप्पे मारूं। और आप लोगों ने भी सुन लिया होगा, इसकी लालच देख लो, लेण की मारी। कल नोट देने पड़े, छोरी होता था। हाँ, देने पड़ा। नोट के भरोसे बैठी मैं। हाँ। खान खान ना जी करेगा, नोट भी देने पड़ा। ये तेरी तरिया कोनी हूँ मैं, मैंने तो दे रखे जिस तरह मेरा ब्योंत था। हाँ, दे रखे ना तो गत्ती खोल रखी थी, चेक चुक दे रखे होगे। मारा बकवास, नोट दे रखे थे। सारे दिन मरा कदी मड़ी धूड़ी बैठा भी है, पड़ा भी है, के न्यू सारे दिन जीभ ही चलती रहा तेरी। के के लियावा तू मेरे वास्ते, खाण वास्ते? के के तेरा बेटा लियावा? पता के के लियावा? सारा दिन सब ने दिखा है, लोग पागल कोनी हो, ठीक है नी? इतनी तो बस चुप ही रहो, तेरे को माथा मारना है, चुप रहो। हाँ, चुप रहो। बिक जाना अपनी बहू धोरे, बहू क्या बग जाएंगे बहू धोरे। कड़े गई बहू इब, क्यों नहीं आंदी बहू? बहू भी तने भेज रखी, तेरी वजह ते भेजी मन्ने। पूरे सारा दिन जीना हराम कर रखा था टेंशन में। कल कुछ हो गया नी, नु कह देंगे भाई संभाल कोनी करी। आज मेरी ननद भी आई थी बेचारी, मेरी सासू ने इतना समझा के गई, नु कहा भाई ने तो मैं के समझाऊं, भाई तो म्हारी सुनता ही कोनी। मेरी ननद बेचारी न्यू बिक गई और मेरी सासू केले न्यू लेगी खोस के। देख ले, दीदी केले लेके आई थी, मैं खाण की मारी बिल्कुल भी नहीं हूँ। कदे तो बच्चे मांगे थे, मैं कहा कोई नहीं, बच्चों ने दे दूँ। तनिष्क कह हो रही थी, "मम्मा केला दे दे।" मैं न्यू भी कहने लग रही थी, "बेटा, लड़ाई बजेगी बिना मतलब की, और मैं बाजार में तो लेके आ जाऊंगी।" पर वो माने को नहीं, बुई लेके आई है, बुई लेके आई है। बाहर तो देख कर रड़ कर रहे हैं चीज ने। मेरी दादी की तबीयत बस आज ठीक है। मेरी दादी ने देखा भी नहीं जाना मेरे पे तो। चक्कर आवे मेरी दादी ने। निगरनी सी आवे बैठते। के कहो, मेरी दादी ने भी इतनी सुनावा। और मेरी बहनों, आप लोग मन्ने ना इतने अच्छे अच्छे कमेंट करा, उसके लिए दिल ते धन्यवाद। आप लोगों का थोड़ा सा सहारा सा मिल जाए भाई, कोई है मेरा भी साथ देने वाला। सब देख, मैं तो इनते दियो आशीर्वाद। भगवान थामने बहू बेटियां ने, धी बेटियां ने, सब अपनी हैं सारी। वीडियो ने शेयर करे करो, लाइक करे जी। सब ये मेरा ब्योंत था, उसे मैंने दीदी ते दिए, खड़ी खड़ी आई थी वा भी, न्यू का के देवा, नोट देने पड़े, मैं कोनी है पैसे की भूखी, जिसा मेरा वो था उसा मैंने दे दिया। मेरी सासू तो इतनी लालची है, खुद है वो लालची। इबे भी ऊपर जा रही है फोन पे बात करण, उसते बबीता ते फोन पे बात करे। न्यू का, इब मैं रोटी बनाऊँ थी, न्यू कहा, "ये बात करके आओ अपनी बबीता बहू ते।" मतलब इतना, मैं कहा, "कोई बात नहीं, आप कर लो बात।" जितना कर दिए कर जड़ा कर फिर उनकी तो खुली है, लुक्का करो चाहे कड़ी सरिंजा करो, केड़ा जा रही है तो। हाँ, रो भीतर पड़या गर्मी में, मतलब 4-5 दिन हो गए, ना कोई नहाना, ना कोई बबीता, बबीता। और इन बच्चों के लिए भी नहीं सोचता, इन बच्चों के बारे में भी। और मेरी ननद भी कहे थी ना, कोई वा कोनी काम आंदी है, मैं ही आऊंगी फिर भी काम। मेरी सासू का या बात लगती कोनी, नु का मेरे कोनी आंदी है या काम, मेरे तो वाही काम आवेंगी। मैं कहा, "चलो कोई बात नहीं।" अपना काम आओगा, वो तो लाई थे गई है, कदन करे इसी लात मार के जाओगी, नहीं फिर लगे कहाँ ये सही कहे करते इस बात में। फिर मानते तो कोनी दादी। बस मैं तो आप लोगों ते इतना कहूँ, मेरी बहन, आप लोग कमेंट जरूर करा करो। मैं आप लोगों के कमेंट सच में सारे पढ़ती हूँ और रिप्लाई भी करती हूँ। थोड़ा सा अपनापन सा महसूस हो भाई कि हाँ, मेरे भी साथ देने वाले हैं। या बात नहीं समझ में आ रही, सही बात कहूँ। मेरा पति तो उस बबीता के चक्कर में बिल्कुल पागल हो रहा, पागल। न्यू को है भाई, बबीता लिया दो, बबीता लिया दो, मेरा हाथ मरोड़ दे, मेरे के लिए कुछ कर दे। मैं कह देने के पड़ी हूँ। कदे किसे पै गोली मंगाऊं, डॉक्टर बुलाया, टीका लुआया, दर्द हो पेट में, किसे की नहीं संभाल के। और न्यू कहा, बाइक बेचूंगा ही, वो बाइक बेचूंगा। मैं कहा, कर ले जो तने करना है। न्यू कहा, लिया दे पीसे, डॉक्टर ले आऊंगा, बुला के लिया दे, गोली ले आऊंगा, पीसे दे। ठीक है, कर लेगा जो कुछ करेगा, म्हारा आप भुगतेगा, रोएगा, फिर इसे पकड़ लेगा। नहीं, मैंने वो करा रखी हो रहा बाहर खड़ी, मैं कल वो करूंगा। क्योंकि बाइक पर जाऊँ ही मैं, बाइक पर जाऊँ। दादी भी कहने लग रही थी, क्यों जुलूस कढवा रख्या, क्यों जुलूस कढवा रख्या। काट देगा, रहने कदन गलत नहीं दे देगा। मैंने ही दुआई थी, मैंने दुआई थी बाइक, मैंने दुआई थी। कि बहनों, ये वाला जो ब्लॉग सै, यू प्रिया लाइफस्टाइल पे 12 बजे आवा है, तो जरूर देखा करो मेरी बहनों। मन्ने आप लोगों का बहुत सहारा है। जैसे मैं अपनी दादी ते प्यार करूँ, आप लोगों ते भी ऐसे ही करूँ, क्योंकि मुझे पता आप लोग भी मेरे से बहुत प्यार करो। प्लीज आप चैनल ने भी जरूर सब्सक्राइब कर लियो मेरी बहनों।